टंडो जाम में गैस जी हथरादु लोड शेडिंग जो आज़ार वधी वियो। इलाके वासियुनि जो प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो। बंद करो गैस की लोड शेडिंग, बंद करो गैस के एचजीओ को, बंद करो गैस के एचजीओ को, बंद करो गैस के एचजीओ को, बंद करो गैस की लोड शेडिंग, बंद करो गैस के एचजीओ को, बंद करो गुंडागर्दी, बंद करो गुंडागर्दी, बंद करो गैस की लोड शेडिंग, बंद करो गैस की लोड शेडिंग, बंद करो। अपडेट क्यों पे आवा के टंडो जाम खां जिते एचआरजेडी न्यूज़ जी रिपोर्टर मुनसिफ अहमद तालपुर मुताबिक टंडो जाम शहर भरपासे जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में सुई सदरन गैस कंपनी अमलदारनि पारां कलाकनि जा कलाक हथरादु लोड शेडिंग करे गैस जी फराहमी बंद करण रोज़ जो मामूल बणिजी वियो। जे सबब शहरी सख़्त मुश्किलातनि खे मुंहुं ॾियण लॻा। जॾहिं मीर कॉलोनी ऐं मच्छी मार्केट जे रहवासियुनि गैस जी हथरादु लोड शेडिंग ख़िलाफ़ प्रेस क्लब टंडो जाम अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई। उन मौके ते राव खुरम कमाल राव इब्रार हुसैन ॿियनि ॾाहींदे चयो त हिकु तरफ़ गैस जा अघ वधाए ॻरा बिल मोकिलिया पिया वञनि त ॿिए पासे रोज़ानो बिना कंहिं शेड्यूल जे कलाकनि जा कलाक गैस जी हथरादु लोड शेडिंग कई पई वञे। हथरादु लोड शेडिंग सबबि घरनि में गैस जा कनेक्शन हूंदे बि काठियूं ॿारे रिस बचाव करण ते मजबूर बणियल आहिनि। हिननि आला अख़्तियारनि खां मामले जो नोटिस वठी गैस जी हथरादु लोड शेडिंग कंदड़ अमले ख़िलाफ़ कार्रवाई करे गैस जी फराहमी खे यकीनी बनाइण जी घुर कई। एचआरजेडी न्यूज़ ते इन वक़्त ताईं बस एतिरो ई। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो एचआरजेडी न्यूज़।